नहीं डॉक्टर साहब, एक जो है वो बचपन वाली जो कविता है, हम आग्रह करते हैं। हम समझ रहे हैं ये हमको बहुत खुश सारे करने के लोग लिए। हैं। देखिए, ये सब लॉलीपॉप है। चूंकि अंतिम तक पहले रोक के रखा, संचालक महोदय की क्या दुश्मनी थी। सब दर्शक जब कुर्सी समेटने लगा, तब मंजीत जैसे कलाकार नहीं को डॉक्टर साहब, देखिए, जो लोग हमारे यहाँ शेष हैं वो विशेष हैं। हाँ। ये आपको सुनने के लिए बैठे हुए हैं। हम एक बात यह भी जानते हैं, मेरे जैसे जो शेष हैं अब शेष हैं, अब शेष हैं। तो हम समझ गए, अब शेष मत बनाइए और कुछ रचना, कुछ पंक्ति और सुन लीजिए। एक अच्छी कविता, बचपन की कविता है। वैसे उस कविता से पहले मैं चार पंक्ति बच्चों के लिए, बच्चों के उत्साह के लिए जोड़कर सुनाता हूं। मैं बच्चों के लिए बहुत लिखना चाहता हूं, क्योंकि अंगिका, ई जे अंगिका बचते हमरा तोरा से न एकरा से बचते। अगर वो बच्चा बोलते है ना, तो 40 साल से लेकर 80 साल तक के गारंटी। हम में से कितना 20, 25, 30। ये लिए बच्चा के अंगिका से जोड़े के हमरा बहुत कोशिश रहे छै। हिनी शुरू शुरू में कहलकै, हिनी नाटक लिखै छै, फिल्म बनाबै छै कि गीत लिखै छै, कविता लिखै छै, हमरा पते नहि चलै छै। पता करिए की करबो? कोनो अवार्ड देना छौ? और हिनी अवार्ड देबो करते तऽ की 2-4 लाख देते? अभी उतना रास काम नहीं चलते। अवार्ड वो होते जब हमरा बच्चा अंगिका के प्रति अपना दिल में प्यार जगेते, जहां भी जेते, लिटिल बनारस में छै, वहां जाके जब अंगिका में बात करते, अंगिका के परचम लहरेते। आज हमरा तनिको दुख एक बात छै। हम सलाह के तौर पे तने बहुत बड़ा मंच है साहित्य परिषद और बहुत नाम सुनने छै। 1882 हमरा जन्म नहीं, हमरा अस्तित्व नहीं, तकनीकी छै, तऽ हमें कोई बात सलाह देना भी बहुत बड़ा अपराध हुआ पारा। लेकिन हमे एगो बात कहै छियै, सब नहि जानै छै। अगर बंगाल में बड़ा से बड़ा कार्यक्रम होइ छै, चाहे कतनो भी बड़ा कार्यक्रम होतै, ओहिमे बंगाल में पूरा कार्यक्रम संचालित होइ छै। सब बुझै छै। हमे जे बोलै छियै के हम नहि बुझि रहै छै, सब बुझै छै। तऽ आखिर जेनाहि होइ छै, जेनाहि माइक आबै छै ने, हमरा सनिके एगो फोबिया छै। हमे जानै छियै, अंग्रेजी तऽ बोलऽ पड़तै नहि। हमे गारंटी लै छी कि वो आदमी अगर अंग्रेजी जानता होता है ना खूब धर्राटेदार, मैं पहले हेलो हेलो करी के शुरू करते और अंग्रेजी बोले के कोशिश करते। हर आदमी अपना काबिलियत दिखावे के। एहनो नहीं छै कि अंग्रेजी हम मुँह टुटला फुटला जानै छियै, पढ़ाबै छियै, मैथमेटिक्स पढ़ाबै, गणित नहीं पढ़ाबै छियै, मैथमेटिक्स पढ़ाबै छियै। लेकिन डॉक्टर साहब डॉक्टरी करने छै, अंगिका पढ़ी के नहीं डॉक्टर बनलो होते। जब अंगिका डॉक्टर साहब बोले छै ना, तो दिल गदगद होइ छै। लगै छै हमरा पीढ़ी समझतै कि पढ़ला लिखला के बाद भी अपना भाषा में बोलना में कोई गुरेज नहीं छै। तऽ हम यही बात से शुरू करै छियै। छोटा छोटा बच्चा छै, एक बच्चा छै बचपन। चल, थोड़ा कविता स्किप करै छियै, हम अपने कविता से जोड़ै छी। स्वागत डॉक्टर साहब, स्वागत। देखे, हम मुझनी बच्चा में की सनी सोचे रहियै। याद बहुत आबै छै हमरा बच्चा वाला दिन, याद बहुत आबै छै हमरा बच्चा वाला दिन। पत्ता के घिरनी जब हाथ में घूमै छलै घिन घिन। वाह। याद बहुत आबै छै हमरा बच्चा वाला दिन, हाँ, बच्चा वाला दिन। पत्ता के घिरनी जब हाथ में घूमै छलै घिन घिन, पत्ता के घिरनी जब हाथ में घूमै छलै घिन घिन। सुनिए, स्कूल जाइए बस्ता लेके सबटा झुंड बनैने, स्कूल जाइए बस्ता लेके सबटा झुंड बनैने, उछल कूद रास्ता भर आरो फिल्मी गाना गैने। स्कूल जाइए बस्ता लेके सबटा झुंड बनैने, उछल कूद रास्ता भर आरो फिल्मी गाना गैने। बदमाशी करते जो कहियो रंगे हाथ धरैये, बदमाशी करते जो कहियो रंगे हाथ धरैये, हाल बड़ा बदहाल हुए जब मास्टर से पकड़ैये। हाय हाय हाय। ओकरा बाद के स्थिति। सबको याद आबि रहल छै। तबला नाकी माथा ठोकाबै, तबला नाकी माथा ठोकाबै, धा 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 दिन। धा धा। वाह, धा धिन यही धिन। बात। पत्ता के घिरनी जब हाथ में घूमै छलै घिन घिन। साथ में आप लोग ताली बजाएंगे। याद बहुत आबै छै हमरा बच्चा वाला दिन। हाँ, बच्चा वाला दिन, पत्ता के घिरनी जब हाथ में घूमै छलै घिन घिन। देखिए, अपने एक दोसरो भाव जोड़ाबै छियै। गर्मी के दिन छै, गर्मी के दिन में टिकोला होइ छै बगीचा में। सुनिए, जाय बगीचा गर्मी में सब खाय छलहुँ टिकोला, जाय बगीचा गर्मी में सब खाय छलहुँ टिको। देखिए, बूढ़ा बाबा सनी जितना बुजुर्ग आदमी छै, हुनका चेहरा पर खुशी छै। हम जानै छियै कि हुनका लगै छै कि अब जे उड़ी रहै छै पीढ़ी, ओकरा बीच में एगो कड़ी छै जे गाँव घीची के लाबे पारे। तऽ हमे सनी आशान्वित करै छियै कि जरूर हमे सनी अपना संस्कृति के संस्कार से अपना बच्चा के जमीन से जोड़े के कोशिश करबै, कहने कि उड़े वाला के भी खबर होके चाहिए कि अंतिम ठिकाना जमीने पर होते, आसमान में कोई ठिकाना नहीं होइ छै। तऽ कहलियै कि जाय बगीचा गर्मी में सब खाय छलहुँ टिकोला, चारे अना में मिले रहे तब रंग रंग बर्फ के गोला। की बात छै, की बात! जाय बगीचा गर्मी में सब खाय छलहुँ टिकोला, चारे अना में मिले रहे तब रंग रंग बर्फ के गोला। दोल दलिच्चा लुक्का छिप्पी आरो गुल्ली डंडा, दोल दलिच्चा लुक्का छिप्पी आरो गुल्ली डंडा। दम नहीं मारे रहिए चाहे गर्मी हुए या ठंडा। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। धुरदा गर्दा, धुरदा गर्दा मैं खेले में बरे न तहिया घिन। बहुत की बात! धुरदा गर्दा मैं खेले में बरे न तहिया घिन, पत्ता के घिरनी जब हाथ में घूमे छले घिन घिन। एक बार ताली बजा के। याद बहुत आबै छै हमरा बच्चा वाला दिन, बच्चा वाला दिन, पत्ता के घिरनी जब हाथ में घूमे छले घिन घिन। एक अब दूसरा मजा लीजिए आप लोग। आब मार्केट में जाके लाल लाल टमाटर खोजे छियै, हरा कलर लाल। हम्मे सनी खेत में जाके खाय वाला आदमी तो खेत है मैं तोड़ी खाय छलियै पकलो लाल टमाटर, खेत है मैं तोड़ी खाय छलियै पकलो लाल टमाटर, आ खेत वाला देखी नहीं लिए मन में लगे यहू डर। खेत है मैं तोड़ी खाय छलियै पकलो लाल टमाटर, खेत वाला देखी नहीं लिए मन में लगे यहू डर। देखी लेला पर खेती हर पर चारे घर पे जाके, देखी लेला पर खेती हर पर चारे घर पे जाके, गार्जियन खोजै छौ भैया रहबो कहाँ नुकाय के। जय हो, जय हो! पीठो पर जब छड़ी पड़े, पीठो पर जब छड़ी पड़े ते मोन करे बिन बिन। जय हो। मोन करे बिन बिन, पत्ता के घिरनी जब हाथ में घूमै छलै घिन घिन। अपने से बताबै छियै कि लोग बहुत कहै छै साहित्य में हिंदी बहुत समृद्ध भाषा छै। हम अपने से पूछै छियै दू ठो शब्द कि जे हमें मोन करे बिन बिन करै छै, ओकरा हिंदी में ओकरा भाव निकाली के देखे नहीं मिलते। गाँव में मन बिन बिन आबै छै, मारै छै सट्टी ने, जब छड़ी लगै छै तो बिन बिन करै छै मोन। तऽ हमे अपना अंगिका केना भूला पा रहा हूँ? जब तक दर्द याद रहते, पप्पा के छड़ी याद रहते, गार्जियन का मार याद रहते, वो बिन बिन भूला नहीं पा रहा हूँ। तो वह अब एक अंतिम अंतरा छै, अपने सुनिए। याद बहुत आबै छै हमरा याद बहुत आबै छै हमरा बच्चा। अंतिम बंद छै, अपने सुनी, मजा लिए। एक बार ताली से स्वागत करिए। याद बहुत आबै छै हमरा बच्चा वाला दिन, हाँ, बच्चा वाला दिन, पत्ता के घिरनी जब हाथ में घूमै छलै घिन घिन। और अभी हम दावा करै छियै कि कतनो बुजुर्ग आदमी कतनो रहे, हमे लगै छै कि हुनकर मन के बात जरूर कहबै। ई अंतरा में हम अगर कोई एहना बात महसूस करे कि हमे नहीं महसूस कर लिए, तो हम समझबै हमे कविता बेकार छै। देखै छियै पंक्ति कि दादी के खिस्सा में कुत्ता मैना बोले वाला, दादी के खिस्सा में कुत्ता मैना बोले वाला, दादा रोज सुनावे खिस्सा भूत परे तो वाला। दादी के खिस्सा में कुत्ता मैना बोले वाला, दादा रोज सुनावे खिस्सा भूत परे तो वाला। भूत ने होई छै सच में बेटा, भूत ने होई छै सच में बेटा, पप्पा ही समझावे। भूत ने होई छै सच में बेटा, पप्पा ही समझावे, तैयो डर लगे त मम्मी अपनो साथ सुलावे। बस बिट्टी के पीछू, हाँ, बस बिट्टी के पीछू तहिया रहे छलै किचिन, हाय हाय! रहे छलै किचिन, पत्ता के घिरनी जब हाथ में घूमै छलै घिन घिन। याद बहुत आबै छै हमरा बच्चा वाला दिन, हाँ, बच्चा वाला दिन, पत्ता के घिरनी। पैनी जब हाथ में गुनै छलै घिन घिन। ताली बजाइए। याद बहुत आबै छै हमरा बच्चा वाला दिन, हाँ, बच्चा वाला दिन। पत्ता के घिरनी जब हाथ में घुमै छलै घिन घिन, पत्ता के घिरनी जब हाथ में घुमै छलै घिन घिन, पत्ता के घिरनी जब हाथ में घुमै छलै घिन घिन। वाह! अगर डॉक्टर साहब ने अपना सबका बढ़िया सुनेले छै, एक बार दोनों हाथ उठाए उनका लिए ताली बजाइए। वाह, शानदार!